बनाए हस, त मैं नहीं बनाऊँ का, बता तू? त मैं ओत्ते बड़ बनाए हँव। हाँ, त मैं, तुमन हा तीन ठा खा लहू, मैं सीधा एक्के ठा खाहूँ। ए दे संगवारी हो, मोर स्पेशल लड्डू बड़े एक झन अपन बर बनाए हँव। देखव, कतेक बड़े हे, तुही मन बताव। ए दे अपन बर बनाइस हे, त महूँ बनाए हँव। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह हो गे हवय, हमन ब्रश उरश करके मस्त सुबह से मैगी नाश्ता खाए हन संगवारी हो। नाश्ता अउ चाय बिस्किट खा डले हमन। अउ ओखर बाद हमन ह ए दे बहुत टाइम से बैडमिंटन खेले हन। एक झन महारानी बैडमिंटन ला धरे धरे अभी तक घूमते हवय। ए दे देख सकत हव। अउ हमर अम्मा ह काय बनावत हवय। ए अम्मा, हव कुछ बनाहूँ के कहत रहिस ना आज? अम्मा तो तिली के लड्डू बनावत हे। तिली के लड्डू? कोन कोन खाहू तिली के लड्डू? कोखरो मुँहे नहीं दिखी चे। चल पीछे जाव त दिखी। ए, त संगवारी हो, आज हमर अम्मा ह बनावत हवय तिली के लड्डू। त चला जल्दी खाबो। कोन कोन खाहू, जल्दी आओ। त अरे मत ना पेल रे बइहा। त संगवारी हो, ए दे हमर अम्मा ह तिली के लड्डू बनाए के शुरू कर दे। तिली ए दे भुंजा गे हवय, सुपा म निमार उमार के मस्त रखे हवय अम्मा ह। अउ ए दे पाग अवाए बर रखे हे संगवारी हो। पाग आने वाला हे संगवारी हो। ए दे एकदम खौलत हवय, देख सकत हव गुड़ के कलर एक नंबर गोल्डन गोल्डन दिखत हवय। ऐसे लगत हे जैसे सोना ल पिघलात रहे तैसे दिखत हवय संगवारी हो, है ना, मस्त। अउ हमर अम्मा ह स्पेशल लड्डू बनात हे। ए, कोन खाही लड्डू रे? मैं खाहूँ। त ए दे संगवारी हो, देख सकत हव, तिली ला एक नंबर भुंजा गे हे। तिली ला भूंज के बनाबे ना, त मस्त एक नंबर लगथे लड्डू ह। अइसने बैठा ले बनवा। जाना रे, कहाँ गए? त भागी गए बेचारा शर्मिंदा होके। हर चीज मुंह नहीं धोए आज के, और भाग गए शर्मा के। मोला हंसी आ गे। त संगवारी हो, ए दे हमर अम्मा ह तिली ला मस्त भूंज के निमार के रख डले हे। तिली ला तो कल रात के भूंज डले रहिस हे संगवारी हो, त हमन ह एके दर का कल खाबो, अइसे कहिके ना मत बना अम्मा लड्डू ला, जइसे कहे हन त नहीं बनाए रहिस हे। अउ अभी ए दे बनावत हवय, खाना उना पक गे संगवारी हो, मस्त सुबह सुबह के टाइम हे। खाना बने के बाद गुड़ के पाग ला धरे हवय ए दे, अभी पाग नहीं आए त पाग आही ना, ओखर बाद हमन ह तिली ला डालबो संगवारी हो, फिर बनाबो मस्त गोल गोल लड्डू। कल हमन ह दिन भर खाए हन एला, काय बोलथे, काय बनाए रहे अम्मा? हलवा। हलवा? कद्दू के हलवा। हाँ, त संगवारी हो, कल कद्दू के हलवा अउ पूड़ी बने रहिस हे, तेला दिन भर खाए हन। अरे, मैं हर तो सुबह कन घला खाए हूँ, बहुत खात हूँ मैं कद्दू के हलवा ला। खुर्सी ले। अउ ए दे पाग आए के इंतजार करत हन हमन संगवारी हो, तहाँ फेर तिली ला डालही ना अम्मा ह, ओखर बाद तहाँ फटाफट लड्डू ला बनावन लगबो, अउ तहाँ फेर खाबो गरम गरम लड्डू, एक नंबर लगथे संगवारी हो। अउ ए मन ह, ए, ए, महारानी हो, तुमला लड्डू खाना हे धुन नहीं खाना हे? त काबर खेलत हो एती, एती बर आके बैठू धुन नहीं तुमन? बन लिही त खाबो गई दे, है ना? हाँ, ए चींटी गुड़ अच्छा लगथे ना, पेराथे त। पापड़ी भी निकालथे। अहू गुड़ अच्छा लगत हे, हाँ। त तैं कैसे गुड़ ला खाए ल धर लेस? अच्छा मिठाथे, बहुत सुंदर हे। कलर भी अच्छा दिखत ना, एकदम पीला पीला। महूँ पीले पीला बने हँव। पीला पीला भी अच्छा। एती बर के घर टूटिस त बड़े जन होगे ना। संगवारी हो, ए पीछे म अउ रहिस हवय घर, आप मन हा अगले बार के वीडियो म देखे होहू, तीजा के समय डाले रहे तेन वीडियो म। हाँ, पिछले बार के वीडियो म देखे होहू, ए साइड रहिस हे घर, ओह टूट गे हे। लग रहिस हवय तेन ह पूरा मतलब टूट गए। अउ ए तरफ के घर ह मतलब हवय सामने तरफ के। सब झन अपन अपन म व्यस्त हे, कोई खेलत हे, कोई मोबाइल देखत हे, कोई लड्डू बनात, कोई गुठियात हे, कोई का करत, कोई का करत हे। पापा बस ह नहीं हे, पापा कहाँ चल दे अम्मा? बुलाओ ल, अंदर में हे। लड्डू खाए के भी। रूम अंदर, रूम अंदर। जा हर्षित अपन नाना ल बलाबे। बुलावा। पाग नहीं आए त संगवारी हो, थोड़ा देर पाग थोड़ा से हाँ जथे, पाग आए बर चेक करही, ओखर बाद अम्मा ह ओला ना एमा डालही, का कहिथे, पानी में डाल के देखही, तहाँ फेर ना ठन के आवाज करथे, त पाग आगे अइसे कहिथे, महूँ नहीं जाना, ओकर दादी बताथे। चिपचिपा, चिपचिपापन होथे तेमा। हाँ, दादी ह उहाँ बनाथे ना लड्डू ला, त पानी म डालबे, त हम अइसे अइसे लड्डू बनाबे गोल के, तहाँ फेर अइसे पटकबे, ठन के बाजथे, पाग आगे अइसे कहिथे। हाँ। कथे, अउ हेक सेती नहीं दिखत हे, धूप के सेती नहीं दिखे। सेती नहीं दिखे प्रमोद। जलत हे। हाँ, हाथ ला हटाना सुमो। अउ डालबे। हाथ ला हटाना। बता ना। अरे मोला पता नहीं हे पाक कइसे। रुक ना प्रमोद। डाला था, देख, पानी में डाल के देखते हैं, चेक करते हैं। हाँ, हाँ। देखा। तो संगवारी हो, एदे पानी लेबे प्रमोद, हटा हाथ ला। चला, ई डहरा। ओदे बताही ना अम्मा, माइक तो हे ओकरो में। तो संगवारी हो, एदे अब अम्मा ह पाग ला देखत हे, फेर बताही कतका पन डालथे तेला। चल बता तो। वाह दे। ए दादा, ओतका कन ला, ओतका कन ला का डार दे अम्मा? वो कहाँ बोलत हे ना? चीटी गुड़ कस। हाँ। कोन ह खाही? विशु। त ए दे संगवारी हो, ओ पियर्स साबुन आथे नहीं, त इसने पूरा आर पार दिखत गुड़ के पाग ला डालिस हे, तेने वाले आ निकाले हम। त ओ दे देख, ओ देख तो कइसे करथे भाई एकदम। ए, ओला खाही, ओखर ले अच्छा देह लगत हे, ओ मोटा हो गे हे ना, त करिया करिया दिखत हे, अउ ए ह सिंगल हे, त अच्छा दिखत हे। खा के देखो। मैं देखूंगा। हर्षित कमाल कर दी। एक्सीडेंट हो गया डब्बा के। चिंदी नहीं हे जी, चिंदी लेके गुड़ कस अच्छा लगत हे फेर। चिंदी लेके आवा, चिंदी लेके। हाँ। हाँ, पाग आ गे। अउ ए दे देला वर्षा के खाए बर ना, मतलब वो खाहूं किहिस हे, अइसे कहिके उही म के पाग वाले निकालिस हे। चिप चिप करत हे, पहली दुकान म बेचाए ला आवय नहीं। ए दे, जेली। जा बेटा, हर्षित चिंदी लेके आबे। जा बेटा, चिंदी जल्दी ला। वर्षा पिच्ची, जल्दी ला, चिंदी ला, पाग आ गे हे। जा न जल्दी ला न, नहीं खाना हे तुमन ला लगत हे। मैंने मुंह और ऊपर डाले माँ। ये तो हे बेटा, बहुत सारा हे। दुकान खोले रहय ना, त ओखरे दुकान ले हमन ह 1 रुपया, 2 रुपया में ले ले खावन, दतना चौड़ा चौड़ा रहय। अउ एकदम मतलब चिम्मर चिम्मर टाइप से लगय, जले जले, एक नंबर मस्त। पाग आ गे लगत हे, देख तो क्या मस्त दिखत कलर हे। पाग आ जथे, अब लड्डू बनाए के इंतजार हे। ए, पिच्ची, डालो, डालो जाओ। हाँ, थोड़ा थोड़ा डाल दे। गुड़ ज्यादा होही, तइसे लगथे। डाल ना, डाल ना, नहीं हो। तो संगवारी हो, पाग आ गे हे, अब मैं ह एदे डालत जात हूँ, अउ अम्मा ह एला मिक्स करत जाथे, काबर के ठंडा होही त ह ना, मतलब अच्छा से मिक्स नहीं होवय संगवारी हो, तेखर सेती। गुड़ ह ज्यादा हो गे का? नहीं होए। डालंव? सब ला डाल दूँ ना? डाल दे। ए दे, अब एक नंबर मिक्स हो गे। क्या कलर आए हे ना, अच्छा दिखत, पीला पीला। नहीं दिखत तो लार टपकत हे। हाँ, खाए। चल, अब जेला खाना हे तेन बना भाई जल्दी। अउ गरम गरम खाते जावा ना, बन। ए दे, देख तो, ए दे अइसने हे रेसा निकलथे संगवारी हो, एक नंबर दिखत हवय। ए मस्त पाग आए हे, चिप चिप करथे ना लड्डू। हाँ, तेन ह अच्छा लगथे। सुम्मी। अपन अपन बनावा अउ सीधा गपा गप खात जाव के दे। खावत जाव। ए सुन ना, वो बुड्ढी के बाल बनथे, तेन ह अइसने हे शक्कर लेकर के बनाथे का? Cotton candy. Cotton candy. हमन ह बुढ़िया के बाल कहिथन संगवारी हो, आप मन का कहिथव बताओ। फिर ऊपर में चरखा चलाथे। फिर ओही में डालत जाथे। फिर वो कलर डाल देथे, तो रंग बिरंग। हाँ, कलरफुल हो जाथे। देख तो एक नंबर, ए दे रेसा रेसा निकलत हवय, अइसने रेसा रेसा होथे ना, तेन ह चिप चिप करथे, खाबे त अच्छा लगथे उसने लड्डू ह। चलो बनाए के शुरू करन। चलो बनाओ। सूपे में फटाफट बनाओ, हाँ। ठंडा होही त हाँ फेर हे नहीं होवय। चलो जल्दी जल्दी बनावा गाइस। ये तो बहुत ज्यादा गरम है। हाँ दादा, एकदम गरम हे। ए लार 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 कस निकलत, अम्मा के हाथ में चटक गे पूरा। त ए देखो संगवारी हो, गरम गरम बनत हवय मस्त लड्डू ह, गरम हे एकदम कस के। छोटे कोई ह छोटे, कोई बड़े बनत हे, छोटे मन बर छोटे, बड़े मन बर बड़े, कइसे? छोटा छोटा। भारी गरम हवय संगवारी हो, एकदम हाथ ह जरत तबो बनावत हवन। कुछ खोए बर कुछ पाए ल पड़थे के दे। हाँ। उल्टा बोल डरेंव का? कुछ पाए बर कुछ खोए ल पड़थे के दे। नहीं, हाँ, त मैं नहीं बनाऊँ का, बता तू। त ओत्ते बड़ बना। हाँ, त मैं, तुमन हाँ तीन ठा खा लहू, मैं सीधा एक ठा खाहूँ। ए दे संगवारी हो, मोर स्पेशल लड्डू बड़े एक झन अपन बर बनाए हो, देखव कतेक बड़े हे, तुही मन बताओ। ए दे अपन बर बनाइस हे, महूँ बनाए हूँ। बड़ा अपन बना लिस, मोर मत बना कहाथे। कोन लड्डू आप मन ला पसंद आइस हे, कमेंट करो संगवारी हो जल्दी जल्दी से। ए लड्डू ला काखर काखर बर ए लड्डू के लालच आवत हे, बताओ।